आ गलियो अपन खेत तर, आज प्लांट आइलो है, आज बोरिंग होतो है ना। अब देखाबो यो की की तैयारी चल रहा बोरिंग के अगल बगल की की हो रहा जे। देखो राजू जो है को गड्ढा उड्ढा खत रहो पानी स्टॉक करे ले, बोरिंग होते तो पानी स्टॉक होना जरूरी न है। देखो राजेश कुमार, वो राजेश नहीं राजू, राजेश के भाई। प्लांट खड़ा हो गलो, भोरी से प्लांट खड़ा हो रहा, अभी देखो खड़ा वड़ा हो गलो। एने मुसो दे पाइप उप ठीक ठाक कर रहो, अभी पानी के इंतजार खाली है को, पानी के व्यवस्था हो जतो ओकर बाद चालू हो जतो, हो जते। अगल बगल दू दू गो बोरिंग है, कोई न कोई तो देबे कर दे पनिया। जमा करो सब पाइप ताइप सरिया के सब रख दे बढ़िया से। हमारे गांव के भूतपूर्व बराहिल देखो अखू किशोर सिंह घास गड़ रहा है जी प्लांट पे तो रखी, इसीलिए इनको फोटुआ मिला ले लिए। खेत में देखो टूट रहा हमार मूंग है ने, चिन्हिए रहो थी बुतरुआ के। बीरू कुमार नाम है, बॉडी बिल्डर कुंजैला के सबसे ज्यादा। करो देखबे करो तो पूरा ब्लॉग व्लॉग बनते रहे वीडियो वीडियो। और इन्हें देखो भतीजा अभिषेक कुमार बैठ के टूटते मूंगिया ने, खड़ा हो थोड़ी निहुर निहुर के मूंग टूटो है। चला फिर मिलो यो बाद में। मूंगिया ज्यादा पक गए तो पगलो मूंगिया सर हमर अभी कहना बाद में हमारे हार्वेस्टर से कट ले। अच्छा मूंगिया देख लो करना बड़ा बड़ा मूंग। हाँ मूंग अच्छा है।